सतरंगी रे, संग ला तैं छोड़े बइरी जान के रे, संग ला तैं छोड़े बइरी जान के। बइठे गुनत रहिथों, तीर म बला ले कहिथों रे, रे मन रंगी रे, संग ला तैं छोड़े बइरी जान के रे, संग ला तैं छोड़े बइरी जान के। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, आप मन जानत हो कि लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सोनू निगम और झोलटू राम, जो कि काफ़ी चर्चित गीत रहिस हे, जब वो बात करन हमन ह झोलटू राम सतरंगी रे जो एल्बम निकले रहिस संगवारी हो, वो कैसेट के दौर रहिस हे, हमला याद हे, हमन नान नान रहन, हमन ला जो है बचपन के याद दिला देथे सतरंगी रे जो कैसेट हे। अभी तो यूट्यूब के दौर हे, वो जमाना रहिस कैसेट के। काफ़ी ये सतरंगी रे के जितना भी गाना रहिस हे, सुपर डुपर हिट रहिस हे। अब वहाँ से जो है नीलकमल वैष्णव जी जो है लगातार वो एक के बाद एक सुपर डुपर हिट गाना हमर मन के बीच में लेके आवत रहिन हे, अउ आज भी सरलग जारी हे। तो उखर मन से हमन गोठ का बात करबो अउ जानबो इखर संगीत के जो है सफ़र के बारे में जानबो, इखर कला संगीत के अलावा इखर आंतरिक जीवन के बारे में भी हमन ह जाने के प्रयास करबो ये वीडियो के माध्यम से ही। तो आप मन संगवारी हो बिल्कुल बने रहो। मैं भैया के लिए दो लाइन आप पेश करना चाहत हूँ। छत्तीसगढ़ के दुलरवा हरे वो, छत्तीसगढ़ के दुलरवा हरे वो, जेखर गीत म अड़बड़ मिठास हे, धन धन हे छत्तीसगढ़ के माटी, जिहाँ नीलकमल वैष्णव के वास हे। भैया, बहुत बहुत स्वागत हे, जय जोहार हे। जय जोहार, सादर नमस्कार, सादर प्रणाम। भैया, आप मन ये बताहू, आप मन के जन्म कब के हरे अउ कहाँ होय रहिस हे? मोर जन्म बेलतरा विधानसभा बरभाठा म होइस, 1980 म मोर जन्म होइस। बचपन के यदि हमन बात करन भैया आप मन के, तो बचपन में आप मन कैसे टाइप के रहो? नीलकमल वैष्णव भैया हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, कैसे टाइप के रहिस बचपन में, ओखर स्वभाव कैसे रहिस हे, आप मन के चाहने वाला बताओ। मोर स्वभाव पूरा छत्तीसगढ़ ल पता है, आज भी मैं कैसे रहेंव। अउ वहीं से पढ़ाई में थोड़ा कमजोर रहेंव, ओखर बाद सोनी जी मोर गुरुदेव, वो सिखा के मोला आगे बढ़ाइस। जी, जी। तो बचपन के यदि आप मन ह बात करन हमन, तो बचपन में आप मन ह शुरुआत कर डरे रहो संगीत के? शुरुआत रहिस। तो घर परिवार में भी आप मन के कोई रहिस कलाकार, कलाकारी क्षेत्र में? मोर खुद पिताजी रहिस हे। अच्छा। मोर पिताजी राम रामायण, जस गीत ऐसे ऐसे गाए। ओकर बाद मोला हल्का हल्का सिखाइस। हारमोनियम में सा रे ग म प ध नि सा, वो कागज ले चिपका दिस, एला बजा अउ सीख, ऐसे करके प्राप्त होय रहिस हे। तो भैया, आप मन शुरुआत में कौन से टाइप के गीत गात रहे हो? शुरुआत में राम रामायण, छठी बरही राम रामायण होय, वहाँ जाके गात बजात रहेंव। ओकर बाद महामाया देवी रतनपुर है, वहाँ आके जस कीर्तन होय तो एती चारों मुड़ा घूम घूम के गात रहेंव। जी, जी। आप मन के यदि हमन बात करन, पहला गीत के रिकॉर्डिंग कौन से रहिस होही, कब के बात रहिस होही? एक गुरुदेव हे श्री जनक राम साहू जी, जेकर रिकॉर्डिंग रहिस, त मोर गुरुदेव सोनी जी लेके मोला रतनपुर स्टूडियो आइस। रतनपुर स्टूडियो में मैं कोरस करत रहेंव। ओकर बाद बोलिस रिकॉर्डिंग महाराज, जोन मोला जन्म दिहिस कलाकारी के क्षेत्र में, आरके स्टूडियो। आरके स्टूडियो में आए तब मोला कोरस करत रहेंव तो कहिस, "नीलकमल, नीलकमल, इति आ, बाहर आ, बाहर आ।" ये आवाज़ कैसे? आवाज़ अलग लगिस ओला। ओकर बाद हारमोनियम, वो बहुत ज्ञानी आदमी है, जी। भगवान है वह, कलाकार पैदा करने वाला है। जी। फिर मैं गायकी करेंव शुरू, भजन गाए मैं रामायण वाला। ओकर बाद वो देखिस, 3 साल सिखाए हे मोला, जी। 3 साल तक सिखाइस। ओकर बाद सिखात सिखात फिर मोर रामायण के रिकॉर्डिंग करिस, तो ओकर आशीर्वाद से रामायण के गीत हिट निकलिस। ओकर बाद फिर 1, 2, 3, 4, 10, 11, 12 भाग कई रामायण निकलिस। ओकर बाद फिर सतरंगी के फिर चुनिस रिकॉर्डिंग करे जाए के। जी, जी, आप मन ह बात करे और रामायण के पहली रिकॉर्डिंग होइस हे। हाँ। कौन से गीत रहिस होही पहला? पहला मोर पहिली बंदो मैं गणपति देवा ला। जी, तो बिल्कुल। हाँ, हाँ। पहली बंदा पहली बंदा मैं गणपति देवा ला, आ मोला तार दे उबार दे, उबार दे ना गा, आ मोला तार दे उबार दे, उबार दे ना गा। काफी हिट होइस हे। बिल्कुल, वाकई में ये सब गीत मन आप जिक्र करे हो ना, आपके जो रामायण आइस, नवधा रामायण, अखंड नवधा रामायण, वाकई में बहुत चले हे। वो दौर कैसेट के दौर रहिस भैया। कैसेट, कैसेट, रील वाला। हाँ, रील वाला कैसेट के जमाना रहिस हे। ओखर बाद तो आप मन के जो है ना, लगातार एक से बढ़कर एक एल्बम निकाले हो। हाँ, हाँ। वही एल्बम के अगर बात करन, एक एल्बम आथे हम सतरंगी रे। सतरंगी रे के एल्बम जो है, वो जमाना में कैसेट के दौर ही सुपर डुपर हिट, जितना भी गई गीत। जबरदस्त। कैसे टाइप के ये सतरंगी रे बनिस हे, एखर बारे में बताओ। मैं खाली घूमंव मैं। बाप नौकरी में, माता पिता बढ़िया ऐश के साथ जिंदगी। ओकर बाद मैं कुछ साल जांजगीर में रहेंव। शादी बर बिहाव नहीं हो रहिस। खोचे मोगरा के फूल आइस सोनू निगम के, अच्छा। नाचबो नचाबो, ये सब सुनंव मैं। हाँ, घूम घूम के मजा ले लेके, ले लेके, ओकर बाद आके फिर मैं गीत तैयार करेंव। माने संगी साथी मन ल मैं अइसने बना बना के एती गीत वीत ल सुनावंव, तो बोले कि तहूँ रिकॉर्डिंग कर। ओकर बाद रतनपुर में फिर रिकॉर्डिंग करिस महाराज। जी। कब के बात रहिस होही? ये हर लगभग 2000 के बात है। जी। 2000, सन 2000 के बात है। सतरंगी रे के टाइटल सॉन्ग के अगर बात करन, इतना मतलब वो गीत बेहतरीन है। हाँ। अब वो में ऐसे दर्द भरे हुए है, सतरंगी रे ते संग ला छोड़े बैरी जान के। कैसे टाइप के रचना करे रहे हो आप मन हा? कैसे मन में ख्याल आइस? घटना कुछ याद आत होही आप मन ला? हो रहिस, हो रहिस। छत्तीसगढ़ में मोर चर्चित हे कि नीलकमल धोखा खाए कहिके। जी। वही सब ला मैं सोच के लिखेंव। ओकर बाद एक गीत ले लिखेंव, गीते ले सुनात हंव। जी। सतरंगी रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। बइठे गुनत रहिथों, तीर म बला ले कहिथों रे, रे मन रंगी रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। ऐसे करके। क्या बात है, अद्भुत है भैया। वाकई में ये गीत ला यदि हमन बात करन, जब भी सुनबे तो आँखी ले आंसू छलक जही, ऐसे जो है एमे नजर आथे गीत में। तो आप जब ये गीत के जब तैयार करे हो, ये जो सतरंगी रे एल्बम के, हाँ। में झोलटू राम वाला भी गीत रहिस हे, जो काफी जो है चले हे हुआ। बहुत ज्यादा। आँखी ले आंसू छलकथे। मैं तो आज ले रोवत हंव। ओ गाना रहिस हे कॉमेडी वाला। ओमा एती ओती सब आना जाना सब चले संगी साथी मन संग। ऐसे तैसे साथी मन संग घूमंव मैं, हाँ। दोस्त यार सब मिलय। तो वही सब बातचीत चले कुंवारापन के। वो तोला देखत हे, वो मोला देखत हे। महूँ देखेंव, एती के होय ना ओती के, ये गीत ला लिखेंव। जी। एती जाथंव त ओती जाथस, ओती जाथंव त दोती वो, को नजर के जादू मंतर मार दे हे मोला वो, हाय, मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला फोकटू राम बना दे हे वो। तोर जवानी के नशा मोला, गांजा पिए मैं तोला तोला, का कहंव मैं ह काला बतांव, तोला बलांव के ओला बलांव, एती ले जांव के ओती ले जांव, ओती ले जांव के दोती वो, सात भांवर के सात नचनिया मोला नचा दे रे, हाय। मोला फोकटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। ऐसे। क्या बात है, वाकई में भैया, ये गीत मन ला हमन बचपन में बहुत सुनन, कैसेट ला जो है जब कैसेट के दौर रहय, त कैसेट ले बर जान मार्केट में, अउ बड़े चाव से सुनतेन। झोलटू राम बना दे मोला, आपो मन हा बन चुके मैं। बनैया कोन हरे? बनैया, अब ओकर नाम ला कैसे बताऊं? आज ले देखे नहीं पाए गीत निकले के बाद। जी। आज ले दर्शन नहीं होइस। लेकिन बन गया अब झोलटू। पूरा राम, झोलटू राम बन गया। जी, जी, लेकिन ये गीत में यदि बात करन भैया, एक संदेश भी है, दे हो ये गीत में। हाँ। जब तक ले, मतलब, ककरो आदमी के पास पैसा है, तब सब, मतलब, पूछथे। बिल्कुल, बिल्कुल, सही बात। जब झोलटू बन गए, पूछइया नहीं रहे। कोई पूछा नहीं, एक संदेश भी एमे, मतलब, छुपे हुए है। बहुत, बहुत सही बात है। माने, ये सही बात है। कोई से भी ये होही या कोई से प्रेम भी होही, कहूँ ते भी धोखा खाए, माने झोलटू राम। झोलटू राम। ऐसे टाइप के। ए, झोलटू राम बन के। झोलटू राम, झोलटू राम। मोला नीलकमल वैष्णव ना सोनू निगम कुछ नहीं, मोला यही नान नान लइका मन बोलही, "वो तो झोलटू राम जात हे," कहिके। कैसे लगथे, ये सुनथो तो? बढ़िया लगथे, बढ़िया लगथे, मजा ले लेके बढ़िया मजा लेथों। जी, जी। ओखर बाद ये सतरंगी रे जो एल्बम रहिस हे, हाँ। ओखर बाद तो लगातार आप मन के कई एल्बम ला हो। बहुत सतरंगी जोड़ी रे, सतरंगी संगवारी रे, झोलटू राम के संगवारी, सकल कर्मी, अउ बहुत सारा बता नहीं सकूँ ततका कन के, ए टूरी सतरंगी रे, सतरंगी मैना रे, ऐसे ऐसे बहुत ज्यादा कैसेट आहे मोर। जी। मोला एक गीत याद आथे भैया आप मन के। हाँ। नीलकमल के चंदा रानी रे। हाँ, नीलकमल के चंदा रानी। अब ये जो चंदा रानी अउ चंदा के आपके जो गीत में ज्यादातर हमला सुने बर मिलथे। हाँ, हाँ। तो एखर का राज है भैया? चंदा। हाँ, चंदा, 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 चंदा। गीत गा रहे हो। वो गीत रहिस हे, नीलकमल के चंदा रानी रे, आ रानी मोर। सपना म धिड़कत हे गड़वा बाजा, आ राजा मोर। मोर तन ला रिझा डारे, तरसा डारे, का होगे तोला ओ। संग साथी ला बता डारे, जनवा डारे, का होगे तोला ओ। ऐसे क्या बात है। तो ये जो शब्द का प्रयोग करथो, कारण का है? चंदा रानी कोन हरे? अउ एखर प्रयोग काबर करथो ज्यादा अपन के गीत में? वो चंदा रानी आज भी यहाँ बसे हुए, ओकरे बर आज ले गीत लगात हूँ, आज ले मैं जिंदा हूँ। ऐसे? हाँ। मतलब आपो मन समय में, आपके समय में। बिल्कुल, अभी ले। अच्छा। हाँ, समय भी मैं वो अभी ले। अच्छा। आज भी ले वो चंदा बसे हुए है। हाँ, लेकिन आज ले दिखाई नहीं दिए है। क्या बात है। भैया, जैसे आप मन के साथ में ज्यादातर जो गीत है, हाँ। आपके साथ अनुपमा मिश्रा का आवाज ज्यादा हमला सुने बर मिलथे। बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। तो अभी आपके साथ जो गायिका अनुपमा मिश्रा साथ में गाए, हाँ। तो ओखर मन से अभी आप मन के बातचीत अउ कहाँ रहना होथे, आप मन ला मालूम होही? बातचीत सुने हूँ कि वो बिलासपुर, रायपुर कहीं कहीं पता वता करके देखता हूँ, कहाँ है वो हा। ओकर बाद कोनो इहाँ है, उहाँ है, ऐसे करके ओकरो बर कई ठी गीत आय रहिस। तैं कहाँ उड़ा गे रे चंदा, ए हिरदय ला बैरी बना के कहाँ उड़ा गे रे। तैं कहाँ लुका गे रे चंदा, तैं कहाँ उड़ा गे रे मैना, तैं कहाँ लुका गे रे चंदा, तैं कहाँ उड़ा गे रे मैना, ए हिरदय ला बैरी बना के कहाँ उड़ा गे रे। ऐसे ऐसे गीत गा गा दे रहे हूँ। जी, जी। अफवाह भी उड़े रहिस ओखर संग मोर, अब ऐसे कुछ नहीं, अफवाह उड़ा दे रहिन हे। जी, जी। ऐसे। आप अतेक सारा जो है प्रेम गीत गाए हो, तो ऐसे जब प्रेम गीत गाबे त कहीं ना कहीं चर्चा भी रहिथे लोगन के बीच में, ऐसे वैसे करके। चर्चा, चर्चा। चर्चा रहिथे, तो एला आप मन ह कैसे टाइप के देखथव? बस वही रूप से देखथव, जुदाई के रूप म। पाए तो नहीं जेला चाहे, तेला पाए नहीं, ओकरे ले आज भी वैसे सोच सोच के गीत लिख के तैयार करत हूँ। जी, जी। हाँ। गीत आप मन जब लिखथव भैया, कैसे टाइप के मन में, मतलब, वो शब्द बन पाथे, कैसे रचना करथव? मने मन में मैं सोचता हूँ कि जुदाई ऐसे होतिस, अगर छोड़ दिही तो एकर एक कहूँ के नहीं होही। गीत म जुदाई कैसे प्रकार के होना रहे? लिखि लिखि पतिया भेजेंव तोरे अगोरा मा, तन ला तियागेंव रे बैरी तोरे निहोरा मा। ये सब शब्द पहले लेटरबाजी चले पहली, अब तो मोबाइल आइस हे। जी, जी। मैं लेटरबाजी के समय के आदमी हूँ। जी, जी। ऐसे टाइप के। तो लेटर ले दे के बहुत काम चले हे मान। हाँ, लेटर ह बढ़िया काम करे। अब पढ़ के जला देना कहिके लिखाऊं। के झन ला लेटर लिखे हो भैया अभी तक से? मैं बहुत बहुत झन ला लिख के देखे हूँ, माने मोर सकल कर्मी कैसेट, तो मैं खुद सकल कर्मी हूँ। सब चीज ला देख के, मैं आदमी देख के बता देता हूँ। लेकिन एक बात है भैया, सतरंगी रे एल्बम के बाद आप ला जो है ज्यादा मोर ख्याल से आप मन ला पहचान मिलिस। सतरंगी से ही मोला जाने हे आदमी लोगन, सतरंगी झोलटू राम के ही नाम से जाने हे मोला। भैया, सतरंगी रे जो एल्बम के जो सफलता आप मन ला मिलिस हे, उपलब्धि जो मिलिस हे, आप बताए हो कि महूँ लिख लिख पतिया भेजे हो, चिट्ठी लिखे हो, हाँ। लेकिन वो सतरंगी रे हिट होए के बाद जो आप ला पहचान दिलाइस हे, तो ओखर बाद से तो आप ला काफ़ी जो है, मैं कहे जाए तो चिट्ठी मिलत रहिस होही। बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। स्टेज तक म, माने शादी होए के बाद म संग म मिसेस रहय, त मैं ओतका दिमाग लगा लेंव, एला कइसे करके मिलना हे, ऐसे करके बताओ, आत हँव कहिके। ओखर बाद ओला मिल के हाथ वाथ, कम से कम हाथ तो मिला ले, कुछु मत कर। जी, जी। ओतके मजा लेके आ जात रहेंव, ओतके म खुश रहँव। क्या बात है। जी, जी। भैया, जैसे आप मन हा छत्तीसगढ़ के बड़े बड़े नामी जो है कलाकार मन के साथ हाँ। गाना गाए हो, यदि हम बात करन, सीमा कौशिक जी है, कविता वासनिक जी है, सुनील। अलका चंद्राकर जी है, कैसे टाइप के अनुभव रहिस उखर मन के साथ गीत गाए के? बहुत अच्छा लगिस। मैं अउ कुछ तो जानव नहीं, जैसे बोले तैसे गा देत रहेंव। मोर संग गाना है, वो बुला बुला के गवाइन, मैं जाके गा देत रहेंव। ओतके प्रेम मिले हे मोला, सब ओतके दुलार देथे प्रेम, बाकी वही प्रेम ला पाके जिंदा हँव मैं। जी, जी। हाँ। आप मन के मोला वो गीत याद आथे जो काफ़ी चले हे, नागमणि वाला, जो सीमा कौशिक जी के संग गाए रहो। हाँ, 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 हाँ। जी। मोर मया ला, मोर मया ला हाँ कह दे मोरे सोनपरी, टों, टों। मोर मया ला हाँ कह दे मोरे सोनपरी रे। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी जड़ा के नागमणि। मोला देबे रे, देबे रे मुंदरी दियाने नागमणि। ऐसे ऐसे हरे दोनों के जोड़ी। क्या बात है। हाँ। भैया, आप मन के पढ़ाई लिखाई के बात करें तो कहाँ तक होए हे? पढ़ाई में अब झूठ का बोलहूँ, मैं 10वीं पढ़े हूँ, फेल, दूसरइया पढ़े हूँ, फेल, भर्ती नहीं लीस। त मोर पिताजी जाके, मोर चाचा हे, जेला मैं बाबू ही कहता हूँ आज तक, जी। ओला पाँव पर के वह गुरुजी में भर्ती करिस तीसरइया। अच्छा। सरपंच पर जेती तेती मिल के एला भर्ती लेवाए हे, मोला छोड़ के नहीं जा सके। तीसरइया पढ़ेंव, ओहू म फेल। अरे। पत्राचार बाँच गे, ओमा मैं हा फारम भरेंव, त चौथइया फारम म पूरा काय त मोर भाई देवाइस, तेनो म फेल, चार बार फेल। एखर कारण आप काक सेती चिट्ठी ज्यादा लिखव का आप? हाँ, चिट्ठी, चिट्ठी गवाई बजाई, वही म धुन रहे मोर। मोर पढ़ाई लिखाई म धुन नहीं, खाली चिट्ठी। आपके गीत में भली भांति हमन ला देखे बर मिलथे। हाँ, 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 हाँ। और ओखर बाद ये तो रहिस पढ़ाई में, आप मन बात करे हो चार बार फेल हो करके। हाँ, हाँ, हाँ। पढ़ाई में भले आप मन ह पीछे हो, लेकिन संगीत के लाइन में आप टॉप में हो भैया, एमे कोई दो मत नहीं है। हाँ, आप सबके आशीर्वाद है। जी। एमा मोर बहुत लाइफ बनिस अउ ओकरे से जीवन यापन चलत हे। जी। हाँ। कैसेट जब आप मन निकाले हो, तो कैसेट जब निकाले हो, उस समय कैसेट के ज़माना रहे, अब तो यूट्यूब के दौर है, कैसेट के ज़माना हाँ। तो ये हो गए है, बंद हो गए है। कैसे टाइप के जब स्टूडियो में, जब शुरुआती दौर में आप स्टूडियो में रिकॉर्डिंग करवाए बर जाओ, कैसे टाइप के संघर्ष करे ल पड़े या फिर आसानी से हो गया आप मन ला? आसानी से नहीं होए हे। आरके स्टूडियो से ही कलाकार उठ के बाहर भगे हे। जी। कोई पैदा करने वाला, वो जब तक अच्छा नहीं गाते, तो खुद संगीत से परिपूर्ण है महाराज जो है। जी। मोला लइका से पोसे हे, पाले हे, 3 साल में सिखाए हे। जब तक ओला गीत पसंद नहीं आतिस ओखर माइंड में, जब तक गीत पसंद नहीं आतिस, तब तक पास नहीं करत रहिस, ना रिकॉर्डिंग नहीं करत रहिस। गाली गलौज भी करे, माने बिगड़े था अच्छाई के लिए, वो आके ऐसे कर दो, ऐसे गा करके। जी। मोला करे हे, मोला 3 साल में वो उठा हे भाई, ओखर आज भी पूजा करथा मैं। जी, जी। ऐसे है। ओ समय भले आप मन ला गुस्सा आत रहिस होही, लेकिन ओखर जो आप मन ला वो डांट फटकार लगिस, त आज वो मुकाम पे आप मन पहुंचे हो। हाँ, कहीं ना कहीं ओखर डांट रहिस हे, जो है आप मन ला बहुत कुछ सिखाइस हे। मोला पूरा ओखर आशीर्वाद निकले हे। मैं रतनपुर में रहत रहे हूँ 3 साल। जी, जी। हर मंदिर ले जाए, सुबह 4 बजे उठ के चल पूजा करके आबो, शाम के पूजा पाठ करके आ ले, ओखर बाद रियाज कराए। भिनसरहा उठा देवे मोला, चल रियाज कर कहिके। रियाज करत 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 बहुत वो आशीर्वाद दिस, जौन माने नीलकमल बनाइस। जी, जी। भैया, आप मन के शादी जो है सतरंगी रे एल्बम निकले के बाद होइस कि ओखर पहली होइस हे? जैसे ही एल्बम निकलिस, ओकर बाद शादी होइस मोर। सतरंगी एल्बम मार्केट में आइस, ओकर बाद तत्काल शादी हो गे मोर। जी। अभी आप मन के के झन बाल बच्चे हे? मोर दाई हे गुड़िया, ओहू अभी थोड़ा थोड़ा 14-15 साल के हे, ओहू गाथे। अउ एक बाबू हे छोटे से। जी। तो एक लड़की, एक लड़का? एक लड़की, एक लड़का। जी। सतरंगी रे एल्बम के पहली हाँ। अउ सतरंगी रे एल्बम निकले के बाद आपके जीवन में कैसे टाइप के जो है बदलाव देखथव, कैसे अनुभव रहिस आप मन के? बहुत बढ़िया, बढ़िया सुखी से जीवन चलिस अउ चलत हे। बस यही कामना करता हूँ कि इसने बढ़िया बने रहे, ऐसे कह के। भैया, आप मन के बीच में स्वास्थ्य भी खराब हो गे रहिस? बहुत ज़्यादा स्वास्थ्य खराब हे, नया जन्म हे मोर। भगवान अच्छा से जी करके एक बार मोला सूचना दिए हे। बहुत ज़्यादा अपोलो हॉस्पिटल पता नहीं, एसकेबी पता नहीं, दोनों हॉस्पिटल पता नहीं। मोला बालाजी हॉस्पिटल रायपुर, इहाँ जब लाइस, त मैं धीरे धीरे होश में आत गए, तब मैं जाने कि मैं हॉस्पिटल में भर्ती हूँ करके। ओकर बाद मोला पता होइस कि मोर दू झन लइका हे, लइका मन बर जिए ल परही करके बढ़िया रास्ता अपना के बढ़िया स्वच्छ जीवन जियत हूँ। जी, जी। वाकई में आपके जो है ऊपर वाले के आशीर्वाद आप मन ला मिलिस हे। और जो वो समय आपके जब तबीयत खराब रहिस हे, कहीं ना कहीं सोशल मीडिया में हमन देखन तो काफ़ी जो छत्तीसगढ़ के जनता मन ह आप मन के लिए दुआ भी बहुत करिन हे और ऊपर वाला भी आप मन ला आशीर्वाद मिलिस हे। बिल्कुल, बिल्कुल, दवाई से ज़्यादा दुआ काम करे हे आप सबके। जी, जी। मांगे हे, दुआ मांगे हे, तब मैंने जिंदा हुआ जाए। जी, जी। और अब बल्कि देख के चलत हूँ। जी। दूध के जरे मही ल फूंक के पीथे, वो स्टाइल से जिंदगी जीना चालू कर दिया। हाँ। भैया, आप मन के जब, अभी तो जैसे अभी कोरोना के जो अवसर चलत हे, तभी स्टेज परफॉर्मेंस बंद हे, स्टेज कार्यक्रम, लेकिन जब स्टेज कार्यक्रम जब चालू रथे, तो आप मन के व्यस्तता काफ़ी रथे। बहुत ज़्यादा। मैं तो रामायण के शुरुआत होए हे मोरे से। रामायण गीत महाराज बोलिस के रामायण गाथस, मैं बोले कि रामायण गाथों गा, जस गीत गाथा हूँ, बोलिस शुरुआत आए था। तो रामायण के ही रिकॉर्डिंग शुरुआत से होइस, ओकर बाद में फिर जगह जगह रामायण ऐसे 2-4 दिन, 1 दिन, 2 दिन में मोर रामायण लगेच रथे 12 महीना। जी। ओखरे से मोर नाम हेवय अभी तक। जी, रामायण के आप मन ह शुरुआत करे हो, ओखर बाद तो लगातार रामायण के जो है कैसेट आयल धरिस हे हमर छत्तीसगढ़ में। आप मन जस गीत के भी जिक्र करे हो, मोला याद आथे आप मन के अनेकों जो है ऐसे ऐसे जो है जस गीत आए हे, नवरात्रि पक्ष में बहुत सुने बर मिलथे हमन ला। जस गीत के यदि हमन बात करन तो एक ठो जस गीत मोला याद आथे, काफ़ी चलथे वो गीत ह, लंगुरे नहीं मानत हवे। बहुत बढ़िया वो गीत। लंगुरे नहीं मानत हवय वो, मना देबे माता, लंगुरे नहीं मानत हवय वो, मना देबे माता, लंगुरे नहीं मानत हवय वो। मास अषाढ़ सुमन घन बरसय, बन बन बोलत मोरा, बन बन बोलत मोरा, महामाई बन बन बोलत मोरा। साड़ी पहिर के निकले वो माता, मोहत चंद्र चकोरा, मोहत चंद्र चकोरा, महामाई मोहत चंद्र चकोरा। हे लंगुरे रिसाई गे हे वो, मना देबे माता, लंगुरे रिसाई गे हे वो, मना देबे माता, लंगुरे नहीं मानत हवय वो। जस गीत बहुत सारा हे। जी, जी। हाँ। छत्तीसगढ़ में तो यदि हमन बात करन, अलग-अलग प्रकार के जो परब हे, अउ परब के हिसाब से गीत संगीत भी बने रथे, अउ जन्म से लेके मृत्यु तक सबो प्रकार के गीत हमन ला सुने बर मिलथे। अब आपो मन जो है बहुत प्रकार के गीत गाए हो, चाहे वो जस गीत के बात करन, छत्तीसगढ़ी गीत, नवधा रामायण, बर बिहाव गीत, बर बिहाव गीत भी आप मन ह गाए हो भैया, मोला याद हे। माने शादी के कैसेट मोर आय रिहिस हे, बहुत बढ़िया सुंदर सुंदर। आदमी रोकना चालू कर दिस के बिदा होथे ते गीत ल टार। बरात आहे तो ओमा गीत चलिस, मात गे हे समधिन ह मात गे हे रे, मात गे हे समधिन ह मात गे हे रे, बहेरा फरका के समधिन टूरी ह कइसे मात गे हे रे, बहेरा फरका के समधिन टूरी ह कइसे मात गे हे रे। हाँ, ऐसे वाला। अउ एक जुदाई गीत गा रहे हूँ, बेटी बिदा होथे। मोर कोरा के जाथस ओ सिंगार, मोर कोरा के जाथस ओ सिंगार, दाई ददा के रहे रे दुलार बेटी, दाई ददा के रहे रे दुलार। आज डेहरी होवथे अंधियार, आज डेहरी होवथे अंधियार, दाई ददा के रहे रे दुलार, हाय बेटी, दाई ददा के रहे रे दुलार। बढ़िया बढ़िया, जुदा जुदा। बिल्कुल, वाकई में भैया, आप मन के तो जितना भी गीत ला सुनबो तो ये बढ़िया ही है, जितना भी है, एक से बढ़कर एक गीत है। हाँ। ज्यादातर गीत के रचना आप स्वयं करथो कि अन्य अउ गीतकार है आप मन के लिए? माने एती तेती गीत ला माने देख के सुन लेता हूँ, ओकर बाद मैं अपन अनुसार से बनाए हूँ गीत मन ला। अच्छा। बढ़िया बढ़िया गीत आहे, माने अपन हेर फेर अपन अनुसार से के गीत ऐसे में लगही, ऐसे में अच्छा लगही, ऐसे बनाए हूँ। भैया, आप मन के भाई बहिनी होथो? दो भाई दो बहन, एक मैं नीलकमल वैष्णव, छोटे भाई कैलाश वैष्णव, बहन है अहिल्या वैष्णव, सोना वैष्णव। जी, जी। चारों भाई बहन। और अभी आप मन के पिताजी और माता जी है कि नहीं? माँ बाप गुजर गए हैं। जी, नाम ओखर मन के का रहिन? मोर पिताजी के नाम स्वर्गीय श्री रमाण दास वैष्णव, माता के नाम स्वर्गीय श्रीमती माधुरी बाई वैष्णव। जी, जी। भैया, आप मन के होली गीत भी हमन काफी जो है सुने बर मिलथे, अउ हाँ, हाँ। सुपरहिट गीत मोला याद आथे, तोला ऐसे रंगा हो, काफी चलथे जब होली के जो हाँ, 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 हाँ। समय आथे, तब ये गीत के बिना तो होली अधूरा लगथे, ऐसे लगथे मोला। हाँ, हाँ, बिल्कुल अधूरा है, वो गीत गा रहे हैं। तोला ऐसे, तोला ऐसे रंगा हूँ सीमा फागुन मा वो, रंग छूटे नहीं धोले कतको साबुन मा वो। तोला ऐसे रंगा हूँ नीलो फागुन मा रे, रंग छूटे नहीं धोले कतको साबुन मा वो। होली गीत में मैं खुद खुलबुला जाता हूँ। क्या बात है। तो आप मन होली कैसे टाइप के मनाथव? मैं आज भी ले मनाथव धूमधाम से। मोला मौका निकलना चाहिए कि बाहर निकले के। जी। ओकर बाद बताता हूँ कि होली कैसे मनाए जाथे। क्या बात है। मौका के तलाश में रहिथव मतलब। मौका खोजत रहता हूँ। लहंगा उठा दे रिमोट में, बहुत सारा गीत गाए हूँ मैं। जी, जी। हाँ। और तोर टांगा पलट न जाए बसंती, तोर टांगा बड़ा बढ़िया है। क्या बात है, वाकई में बेहतरीन गीत है। ए रे जग जकही जकर मकर आ गली म निकलबो, आज तिहार ए टोंग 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 टोंग। काल परो दिन ससुरार जाबे रे, अरे का गुन गाँव तोर। अरे हाँ बसंती वो, तोर टांगा बड़ा बढ़िया हे, अरे तोर टांगा बड़ा बढ़िया हे बसंती, तोर टांगा बड़ा बढ़िया हे वो, तोर टांगा पलट ना जाए बसंती, तोर टांगा बड़ा बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे। क्या बात है, वाकई में भी अद्भुत है। भैया, आप मन शुरुआती दौर में कौन से छत्तीसगढ़ के ऐसे जो है गीत, गायक और गायिका मन ला सुना हो आप मन बचपन में? मैं छोटे रहे बचपन में, आज भी माने बाप के स्वरूप श्री शिव कुमार तिवारी जी, बहुत बड़े फैन। बाद में मैं सोनू निगम के फैन होए। जी। तिवारी के ही गीत मोला अच्छा लगे, मैं सुना बचपन में। रात में मोर माँ बाप भी फैन। जी। तिवारी गीत आए तो हम मोला उठा देवे, "उठ रे," ऐसे करके, "ओ दे तोर गीत आगे," करके। क्या बात है। हाँ। फिर सुना शिव कुमार तिवारी के गीत लगावा मैं। ओखर हल्का से टुकड़ा सुना दो। बिल्कुल भैया। तिवारी अब गुरु है, पिताजी है। ओखर गीत आ रहा है पहले। हे ये देवो, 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 अरे भेंटे रहेंव तोला टेसन म वो, मात गे मोर काया तोर फैशन म वो, करके इशारा मोला तीर म बलाय, लाहो लगा के बैरी संग म रेंगाय, मोला घर म नेवत के तैं भूखन सुता दे वो। दड़ धिक दिन की दड़, ये वाला सब चले। जी, जी, वाकई बहुत दीवाना। ओखर मन के गीत एक से बढ़कर, ओहू मन जबरदस्त, जबरदस्त गीत के बहुत बड़े कलाकार है। जी, कोई दो मत नहीं। बी हाई ग्रेड भारत सरकार शिव कुमार तिवारी। जी। पिता स्वरूप आज भी आशीर्वाद देथे, प्रेम दुलार देथे, ओखर प्रेम दुलार आज तक आशीर्वाद जी, जी। है। बड़ों के आशीर्वाद से ही आगे बढ़ आगे बढ़े, आगे बढ़े, मोला बहुत आशीर्वाद दिए है। जी। बेटा नीलकमल इधर आ, हिंदी से बात करही। बहुत व्यवहार आशीर्वाद से ही माने आगे बढ़े हूँ। जी। भैया, बीच में हवा भी उड़े रहिस हे कि शादी होए के बाद आपके अउ एक आध दू झन, तीन झन ऐसे कुछ, तो आपके अभी कुछ? हवा ना, हवा ना, गिन के बतात हूँ, एक, दो, तीन, लगभग अभी एके झन ही। एके झन ही, एके झन। जब अइसन टाइप के हवा उड़थे त आप मन कैसे टाइप के रिएक्शन रहिथे, आप ला कैसे लगथे? अउ मिलथा तो बताथों, असलियत ला बताथों। हाँ, कोई भी मिलही, लड़का हो या लड़की हो या माँ बाप, सबसे माने हंसी मजाक से माने जिंदगी चले हे मोर। कोई पूछही, "कइसे नीलकमल, सुने हन अइसे हे तोर, तोर बीबी दू झन हे, तीन झन हे?" तो फिर ओमन ल बताथंव, बने 16,108 पटरानी हे मोर कहिके बताथंव। क्या बात है भैया, आपके चाहने वाला छत्तीसगढ़ का, छत्तीसगढ़ के बाहर भी है। बाहर भी है, बाहर भी है। जहाँ तक मैं मोर चैनल के माध्यम, चैनल में जो है काफ़ी कमेंट आए, आपके इंटरव्यू लेना है अइसे करके, तो आपके चाहने वाला बहुत ज़्यादा हमन ला देखे बर मिलथे। तो आपके चाहने वाला मन ला ये बताहू कि आप संगीत के लाइन में तो जुड़े हो, ओखर अलावा अउ आप मन के का चीज़ में रुचि है? बस मोर जीवन एही में गुजर गे। अब वही में जुड़े रहना चाहत हूँ और सबके वही प्रेम ही पाना चाहत हूँ। मैं जीवन में अउ कुछ नहीं करे हूँ, ना कर सकूँ गायकी के सिवाय। तो वो अन्य कोई क्षेत्र में, जैसे वो आप मन के तो गीत गाथव, ओखर अलावा कभी एक्टिंग के लिए आप मन ह सोचे हो कि महू अब अभिनय करते हो ऐसे करके, हाँ, पेंटिंग वगैरह ऐसे कुछ? हाँ, पेंटर रहे मैं पहले। वो साइकिल में आए, पहले ट्यूब में लिखा रहे, "दिल तो पागल है, दिल आसना है डर", और साइकिल चलाए के बेर सब में लिखा रहे, तो मैं खुद रबड़ में लिख के, "दिल तो पागल है, देखो मगर प्यार से, दिल आसना है, दिल, दिल लगी", ये सब ल लिख के मैं बिलासपुर में छोड़े जात रहे हूँ। जी। तो 200-250 पैसा मिले तो मैं पिक्चर देख के आत रहे हूँ। जी, जी। वहाँ से। और कला, पेंटिंग के कला है, और कुछ कुछ ऐसे है कि मैं कुछ अभिनय भी कर सकत हूँ, अगर मिले रोल। क्या बात है। तो रोल भी कर सकत हूँ मैं। तो आप मन जब ये संगीत के लाइन में नहीं आए रहो या फिर आए भी रहे हो, तो कुछ अउ काम करे हो आप मन अपन जीवन में? अउ जीवन में मैं कुछ काम नहीं करे हूँ, बस कोई चुनाव प्रचार और कोई भी शुभ लाभ एती सब घर दिवाली वाल में लिखवाए उखवाए तो मैं लिख देत रहे हूँ। जी। दोस्त यार मन ल पता है मोर बचपन के, पहली पेंटिंग भी कर देत रहे हूँ। जी, जी। और बाकी अउ कुछ नहीं। जी, जी। खाना में आप मन ला का चीज़ पसंद है? यदि हम छत्तीसगढ़ी व्यंजन के बात करन तो का चीज़ आप मन ला ज़्यादा पसंद आथे? मोला कस के एक थारी भात हो जाए, हाँ, वो इड़हर बनाथे पान वाला, जी, जी। लपेट के इड़हर, डुबकी, ये साग मिल जाथे तो मैं मोबाइल ला बंद करके खाता हूँ। क्या बात है। और मही में बनाए जाथे। हाँ, मही में बना दिस तो फिर मोबाइल ला बंद कर दे, थोड़ा दरवाजा ला ऐसे फैकल दे दे, ओकर बाद खा लूँ, ओकर बाद मोबाइल ला खोल के था। क्या बात है। और यदि हमन बात करन, हिंदी गाना भी आप मन हा सुनत हो? हाँ, हिंदी सुनता हूँ। सोनू निगम के हिंदी बढ़िया बढ़िया गीत है ओकर। एक लाइन सुनाओ। जी, बिल्कुल, आप सोनू निगम के गीत गाय रहिसे, दिल दुखाने से ही गर करार आए तो, दिल दुखाने से ही गर करार आए तो, शौक से फिर मेरा दिल दुखा लीजिए। ये गीत गाए हूँ। क्या बात। ओ आसमान वाले जमीं पर उतर के देख, होती है क्या जुदाई के तू भी बिछड़ के देख। ओ आसमान वाले जमीं पर उतर के देख। ऐसे। क्या बात है, वाकई में भैया, छत्तीसगढ़ के आप सोनू निगम हो, और छत्तीसगढ़ के यदि हमन बात करन तो बहुत बढ़िया बढ़िया जो सोनू निगम जी भी गीत गाए हे, छत्तीसगढ़ी गीत गाए हे। ओकर कोई पार नहीं पाए, वो तो बहुत बड़े कलाकार है, छलिया कलाकार, सबके आवाज में गा देने वाला कलाकार है। आप मन के मुलाकात उखर मन सन होए हे? एक बार रायपुर आ रहिसे, रायपुर में आ रहिसे, तो मैं हा तखतपुर में रहे हूँ, तखतपुर से ओला देखे आ रहे हूँ मैं। जी। अब खाली देख के पाँव पर के निकल गए रहे हूँ। जी, जी, तो एक बार मुलाकात हो गया। एक बार हो है, ओला खुद ला पता नहीं है, माने मैं उतना भीड़ में, मैं कहे चरण छू लें भगवान के करके मैं छू के आ गए रहे। जी, जी। दैनिक भास्कर वाला मन लेके आ रहिन हे। दैनिक भास्कर पेपर वाला लेके आ रहिस, ओकर बाद मैं सीधा पेल दे हूँ। गड़गड़ गड़गड़ कूदत भाग गए, जाके ओकर छू के ही आए, मैं गात रहे था। जी, जी। हाँ। अउ वो गीत ला गाइस त मैं दौड़े हूँ। कौन से गीत? खोचे मोंगरा के फूल, तोर बेनी म झूले झूल, मोला झलक बता के टूरी मार डारे वो, मोला झलक बता के टूरी मार डारे वो, खोचे मोंगरा के फूल। एक क्या बात है, वाह। भैया, आप मन के बचपन में कौन सा खेल ज़्यादा पसंद आए? बचपन में तो हमर छत्तीसगढ़ में अनेक प्रकार के भौंरा, बांटी, गिल्ली डंडा, तो का खेल आप मन ला ज़्यादा पसंद आए? मैं भौंरा खेले हूँ, बांटी खेले हूँ, और वो डंडा पचरंगा, और वो पंचवा, जी। इतके खेले हूँ। कबड्डी ला डरावा मैं हा। अच्छा। कबड्डी में काबर डर लगे भैया? बिकट डर लगे, माड़ी कान छोलाय त। अच्छा। आप मन बचपन से ही एकदम धाकड़ शरीर वाला रहे हो कि बाद में? बाद में, बाद में, मोला चाचा ही पोसे हे भाई, बाबू कहाँ। भैया, आप मन के तो छत्तीसगढ़ में बहुत फैन हे। बहुत, बहुत ज़्यादा फैन। एक फैन मैं देखे हूँ बलौदा बाजार रसेड़ा, जी। राजा भाई साहू। एक फोन म पल पल, मोला गीत के पता नहीं हे, मोर कब कैसेट निकलिस, नीलकमल काय करत हे, के बरस करत हे, के दतवन करत हे, के खात हे, का साग खाए हे, ओला पता हे। वो कोन नंबर म मोर गीत हे, तेला एक एक ठी गिन के बता देथे, तेन भाई वो। क्या बात है। हाँ। अइसन घलोक आप मन ला फैन देखे बर बहुत, बहुत ज़्यादा मैं ओका मानथौं। जी, जी। मोर हर, माने मोला दुख लगही त ओला दुख लगे लगथे, मोला पीरा होही त ओला, खुशी से हंसहूँ त हंसही, नहीं तो चिंता करे लगही। भैया, आप मन जिक्र करे हो आपके फैन ला, तो सबो चीज याद रहिथे कि कौन से गाना कब गाए हे, कितना गाना गाए हे, तो आप मन ला भी याद आत होही कि आप मन लगभग के ठन गीत गा चुके हो सबो मिला के? मैं बहुत सारा गीत गाए हूँ, लेकिन अभी तक के पता नहीं है कि दे डेमो के गीत हे, दे कैसेट के गीत हे, दे एल्बम के गीत हे, एला मैं नहीं जानव। लेकिन गाना ला बिना देखे गाहूँ, एक बार मुखड़ा पता हो गए, ओकर बाद गा के बता दूँ। वही राजेश भाई पूछी कि ये गीत कहाँ मेर के, बता एकर अंतरा, तो पूरा गा के बताहूँ तो हंसथे, मजा लेथे वह। क्या बात है। हाँ। भैया, आप मन बात जिक्र करे हो कि आपके जो बेटी जो है, 14-15 साल के है, इसे करके, हाँ, हाँ। और आपके जो भाई भी है, बताए हो आप मन कैलाश हाँ, करके। हाँ। तो वो मन का कलाकारी क्षेत्र में है कि आपे बस अभी ये लाइन में हो? अभी मोर लइका है, मोर दाई स्वाति वैष्णव, बहुत सुंदर गीत गाथे। अभी बच्चे रूप में हवय, महूँ गाथे हूँ, पापा वो करहूँ, अउ गाथे। स्वाति वैष्णव यूट्यूब में निकलथे। अउ भाई है कैलाश भाई, वो अपन दिल ला फाड़ दिही मोर बर। क्या बात है। ऐसे टाइप के चाहथे, बहुत ज़्यादा चाहथे, कुछ भी कर दिही मोर बर वो ह। जी, जी। तो कहे जाए तो भरत और राम के जो हमन रामायण में हमन ला देखे बर मिलथे, हाँ, हाँ। तो वैसे आप मन के जो है जोड़ी है, कहे जाए। एक नंबर जोड़ी दोनों भाई के। वो मोला आंसू नहीं देखना चाहे, मोर खुशी बर कुछ भी कर दिही। जी, जी। ऐसे चाहथे मोला। जी, तो आप मन के भाई के लगातार सहयोग मिलत हे और परिवार में? बहुत सहयोग। मोर रतनपुर में पांडव म भुवन बनाए, माता रानी आवत होही, वो लाली चुनरी ल ओढ़ के, तिरछुल धर के माता रानी आवत होही, ओमा अभिनय भी करे हे, एक्टिंग करे हे, जी, जी। रोल करे हे। जी, जी। भाई ह, लेकिन मोर बारे में बुराई नहीं सुन सके। जी। बचपन से ही। मैं ओला वो गायकी लाइन में आए तो मैं ह छोड़ दे रहे हूँ। माने भूल चुके रहे हूँ गायकी वायकी में। अब यदि आइस हे याद ना, बराबर ओका अपन हृदय से लगाए हूँ कहा जाए। जी, जी। वो मोला खुद लगाए हे हृदय से ऐसे। जी। आप मन ला वो लगाए हे, अउ आपो मन लगाए हो ऐसे। हाँ, भाई भाई के प्रेम ऐसना नहीं देखे ले मिले दुनिया में। जी, वाकई में। हाँ। कहीं ना कहीं आप मन के जो प्रेम है, एक संदेश भी है जनता के लिए कि अपन भाई के साथ जो है, हाँ, हाँ। ऐसे प्रेम होना चाहिए जो बहुत ज़्यादा भाई के प्रेम। जी, जी। भैया, आप मन अत्ते कन गीत गाए हो, तो आप मन ला भी कोई एक आध गीत ऐसे होही जो काफ़ी प्रिय होही, जो आप मन गुनगुनात हो समय समय में, आपके स्वयं के? बहुत, बहुत सारा गीत है, लेकिन एक गीत है मोर, मैं गाए हूँ, ये टूरी सतरंगी ये रे, ये रानी मन रंगी ये रे, कभू हाँसय अउ हँसावय, कभू रोवय अउ रोवावय, ये तो उड़ती चिरैया कस पंछी ये रे, तोर मिलना जुलुम हो गे रे, बड़ा लंबा जुदाई हे रे। अउ हे, कतका दिन ले याद करंव मैं, कतक ले आंसू बहावंव रे, कतका दिन ले याद करंव मैं, कतक ले आंसू बहावंव रे। संगी सब झन दुआ करव रे, मैं ओला भूल जावंव रे। संगी सब झन दुआ करव रे, मैं ओला भूल जावंव रे। ये सब गीत गाए हंव मैं। क्या बात है भैया, ऐसे टाइप के जब गीत गात हो, दर्द वाला गीत गात हो, तो कभी-कभी तो ऐसे भी बेरा आत होही जब आपके भी थोड़ा आंसू छलके टाइप के होत होही। आंसू तो आत्मा से मैं रोते हूँ, लेकिन गाना ला सुनाना है कहिके गात हूँ, आत्मा से अभी ले रोते हूँ मैं। क्या बात है, आंसू पोछैया वाला अभी भी दूर है। दूर है, दूर है, आंसू ले कोनो पोछे नहीं आइन। मैं खुद पोंछ लेता हूँ, मैं गमछा में, गमछा ओकरे धरे धरे किंजरता हूँ मैं। क्या बात है। आपके जो चाहने वाला मन ला का कहना चाहू, जो आप मन ला देखत हे, सुनत हे? मैं सबके प्रणाम करना चाहूँ, जय जोहार छत्तीसगढ़ कहना चाहूँ। सबसे ज़्यादा प्रणाम करना चाहूँ कि जो मोला इतना बड़े बहुत माने प्रेम दिए हे कि मोर जीवन भर माने गीत मैं जब तक जीहूँ तब तक गाहूँ बजाहूँ। ऐसे नहीं कहूँ कि जब तक जीहूँ तब तक पीहूँ, नहीं कहूँ कि जब तक मोर जिंदगी चलही और मैं जीहूँ तब तक आपके बीच मैं गीत के ही गीत ही लेके आहूँ। और शायद तक माँ ऐसे कृपा कर देवय कि मैं मरहूँ त गात गात मर जाऊँ, ऐसे। भैया, आप मन के अभी वर्तमान में रहना बसना कहाँ होथे? मैं तखतपुर ला छोड़े हूँ, ससुराल में रहे मैं। गीत भी गा रहे हूँ ससुराल में, डेरा डार के मैं मेड़वा बन गया राम। जी। गीत गा रहे हूँ, ओकर बाद बिलासपुर आए। अभी लगभग मोला 15-16 दिन हो गए मैं अपन भाई के पास हूँ। भाई संग मैं बढ़िया चलत हूँ और चलत कटत हे। अभी और रिकॉर्ड विकॉर्ड हे, वही में अभी भाई के तीर में हूँ अभी। जी, जी। हाँ। मोला एक ठो गीत याद आथे भैया, पान मीठा मीठा रायपुर के। हाँ, हाँ, गा रहे हूँ मैं वो केके स्टूडियो, रेखचंद ओसवाल जी। पान मीठा मीठा रायपुर के, मोहनी तोला खवातेंव। पान मीठा मीठा रायपुर के, मोहनी तोला खवातेंव। आज नहीं त काली रे टूरी, रइहूँ मैं तोला पटा के। आज नहीं त काली रे टूरी, रइहूँ मैं तोला पटा के। तोला बेंदरी कस, तोला बेंदरी कस नचनिया मैं नचाहूँ। तोला छमिया कस नचनिया मैं नचाहूँ। बहुत सारा गीत हे। क्या बात है। तो आप मन ये गीत में जिक्र करत हो पान मीठा मीठा रायपुर के खवाहूँ करके, तो खवाए के मौका मिले रहिस? मिले हे, मिले हे, मिले हे, मिले हे। खवाए वो जेन मोर संग काम करे, तेने ल खवाए रहे हूँ पान खा। जी, जी। ऐसे आप मन पान खाथो नहीं भैया? पहली खात रहे हूँ पान। जी, जी। कौन से पान? वो जहर महुरा डाल दे पूरा करके। जितका हेवय तितका रिमझिम जाफरानी पूरा जहर महुरा ला डाल के दे खा ले मैं। क्या बात है भैया। हाँ। आप कार्यक्रम के दौरान प्रमुख प्रमुख यदि हमन बात करें तो कहाँ कहाँ आप मन ज्यादातर मतलब कार्यक्रम दे बर गए हो? अब कार्यक्रम में तो मैं शुरू आइस ना सतरंगी, तो मैं जम्मू कश्मीर निकल गए रहे हूँ, 2 महीना तक नहीं आ रहे हूँ, उहें कार्यक्रम देत रहे हूँ, पूरा छत्तीसगढ़िया भरा है वहाँ। जी, जी। ये नहीं कहूँ कि मतलब बॉम्बे वाला मन लेगे रहिन, बड़े बड़े आदमी मन लेगे रहिन, छत्तीसगढ़िया भरा है पूरा जम्मू कश्मीर, कटरा, वैष्णो देवी माँ, जेकर नीचे में है जम्मू। जी। वहाँ जाके मैं 2 महीना तक नहीं आ रहे हूँ, लगातार प्रोग्राम दे रहे हूँ। ओकर बाद सीजी, एमपी, यूपी सब में दे के आ गए हूँ कार्यक्रम, सब मजा लिए हैं कार्यक्रम के मोर। जी। भैया, आप मन जिक्र करे हो कार्यक्रम के दौरान अन्य अन्य जगह में बहुत गए हो करके, आप मन के जब सतरंगी रे जब हिट होइस हे बहुत लगे, तो वो समय आप मन अड़बड़ घलोक पैसा कमाए हो भैया। मोर ख्याल से यदि बात करव तो एक ठन बोरा घलोक जो है कम पड़ जात रहिस होही पैसा में। ये एक बोरा नहीं, मैं इतना पैसा कमाए हूँ कि मोर दोनों लइका बर दू दू ठी हेलीकॉप्टर लिए हूँ, चढ़ के आओ जाओ कहि के। अब पैसा घर ले बोहाथे, वो सब बंधाए रुंधाए है। इतना पैसा है मोर पास। जी, जी। लेकिन सारी के सब माने सबके नज़र से आखिर में झोलटू राम माने झोलटू राम हवा। वाकई। झोलटू राम, वो झोलटू राम जात ही जगह। हाँ, झोलटू के झोली में का का चीज, लौंग, सुपारी, धतूरा के बीज, आज धतूरे के बीज धरे बैठे हूँ। लेकिन अंदर में तो बोरा बोरा है। हाँ, हाँ, बोरा बोरा है। क्या बात है भैया, जनता के प्यार मिले है आप जनता के प्यार मिले हवय, तो सब हंसी मजाक के बात है। जी, जी। सबके प्रेम मिले हवय, बहुत बढ़िया सबके नज़र से, और सबके नज़र से प्यार दुलार पात हूँ, ऐसे ही जिंदगी चले मोर। जी, जी, बिल्कुल भैया, हमार तरफ से आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं, आप मन के जीवन खुशियों से भरा रहे और आप हमार छत्तीसगढ़ के जनता मन के लिए नवा नवा अच्छा अच्छा गीत लेके आवत रहो। जात जात हमार मोर मितान चैनल के बारे में का कहना चाहू, जो मोर मितान के चैनल छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना कलाकार मन ला लेके आवत थे, का कहना चाहू हमार चैनल के बारे में? मोर मितान चैनल ला सादर सादर नमस्कार करहूँ, जिंदगी भर तक के ही कामना करहूँ, बढ़िया सुंदर जिंदगी चले, आपके प्रेम मिलत रहे, और आप सबके प्रेम दुलार मिलत रहे। आप सब ला मैं सादर जय जोहार और प्रणाम करना चाहत रहूँ, और प्रणाम करत हूँ। इसने प्रेम मिले, मैं नवा से नवा गीत, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर गीत आपके बीच में लेके आहूँ, और मोर जारी है। अभी मैं रायपुर ही में हूँ, रायपुर से ही गीत आपके बीच आही। धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन जो है कीमती समय निकाल के अपन जीवन से जुड़े हुए बहुत महत्वपूर्ण गोठ बात ला हमारे दर्शक मन से साझा करे, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, सादर प्रणाम। जी। तो संगवारी हो, ये रिहिन हमर छत्तीसगढ़ के सोनू निगम, झोलटू राम, नीलकमल वैष्णव भैया जी, जेखर सन हमन गोठ बात करे हन। और बहुत महत्वपूर्ण जो है जानकारी आप मन ला ये इंटरव्यू के माध्यम से मिलिस होही। अनसुनी जो है गोठ बात है भैया के, ओखर जीवन से जुड़े, आंतरिक जीवन से जुड़े। तो आशा करत हूँ आप मन ला ये इंटरव्यू काफ़ी पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करो संगवारी हो, वीडियो ला शेयर करो, और हमर ये इंटरव्यू कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ। मया दुलार बनाए रखहू, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। और भैया जी के जो है गाना आप मन ला एसके यादव सीजी यूट्यूब चैनल में जो है आने वाला समय में सुने बर, देखे बर मिलही। एखर स्टेज जो परफॉर्मेंस होथे स्टेज कार्यक्रम के, और नवा नवा जो ऑडियो वीडियो जब कुछ कुछ आप मन ला जो है एसके यादव यूट्यूब चैनल में देखे सुने बर मिलही, तो बिल्कुल वो चैनल ला भी आप मन सब्सक्राइब कर लो। और हमर ये वीडियो ला आप मन ह मोर मितान के यूट्यूब चैनल में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लो, फॉलो कर लो संगवारी हो। और आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अब नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखहू। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।